हरि ओम दीपज्योति परब्रह्म दीपज्योति जनार्दन दीपो हरतु मे पापम दीपज्योति नमोस्तुते। स्वस्ति न इंद्र वृद्धसभाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु मरुतः वृषिमातरः शुभं जावानो विदधे कुजमयः अग्निजिह्वा मनवः शूरचक्षुषो विश्वेनो देवा अवसागमन्यः भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्जत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसतनो विवसेमहि देवहितं ददायुः शतमिन्नु शरदो अन्ति देवाजत्रानसकाजरसन्तनो नाम पुत्रासो जत्र पितरो भवन्ति मानो मद्यारीरिकतायुर्गन्धोः अदितिजोरदितिरन्तरिक्षमदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदितिः पञ्चजना अदितिर्जातमदितिरजनित्वम् द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेति यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः गणान् त्वा गणपतिगुं हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे वशो मम आहमजानि गर्भदं मातुमजासि गर्भदम् अम्बे अम्बिकं बालिके नमानयति कसना सस्यसुखः सुभद्रिकां काम्पीलवासिनीम् ओम शांति ओम शांति ओम शांति भवतु। श्रीमद् भागवत महापुराण को श्रीमद् भागवत महापुराण को व्यासी महाराज को त्रिवेणी ज्ञान विज्ञान महोत्सव को त्रिविज्ञान ज्ञान विज्ञान महोत्सव को सत्य सनातन धर्म को श्री राधा महारानी को आज को आनंद को